नमस्कार दर्शक मित्रों, मायड़ री ओळखाण यूट्यूब चैनल मांय आपरो घणे हेत सागे स्वागत करां। आज आपने निजर करां वीर वीरमदेव सोनगरा री वात रो दूजो भाग। पहला भाग मांय आप सुण्यो के वीरमदेव जी रो जलम अप्सरा री कोख सूं वियो और समय रे परियाण वा इंद्र री अप्सरा रंभा जालोरगढ़ सूं अलोप वे गई। अबे वीरमदेव जी पंजू पायक रे सागे सिरू रा दाव घाव सीखण ढूका और पंजू पायक और वीरमदेव जी रे जाडा हित बंधीज गया। वीरमदेव जी री शिक्षा दीक्षा पूर्ण हुई और वीरमदेव जी 16 वर्ष रा वे गया। एक दन जैसलमेर रा राव लाखन सिंह जी आपरे कोटड़ी मांय बिराजोड़ा हा। उणी टेम रा एक पंखी आयर उणां रे सामने बोलवा ढूक्यो। लाखन सिंह जी रे पाड़े एक सवणी बैठो हो, उणां सवण ले परा और लाखन सिंह जी ने अर्ज कीधी के महाराज, ओ पंखी इण तरह कह रियो है के काले सवा पोर दिन चढ़िया पछे जालोर रा धणी कानड़दे जी ने विष पान होसी। लाखन सिंह जी मन में विचार करवा ढूक्या के ओ संदेश जालोर किण तरिया पुगायो जा सके, क्योंकि जालोर जैसलमेर सूं 76 कोस अळगो है और काले सवा पोर दिन चढ़े उणसूं पहला जालोर पूगणो मुश्किल लागे। हमें राव लाखन सिंह जी एक परवाणो लिखियो और उणां रा ओठारू वीराजी राईका ने बुलाया और उणां ने कह्यो के आपने सवा पोर दिन चढ़िया पहला जालोरगढ़ पूगणो है। महाराज रे हुक्म मुजब वीरोजी राईको एक मजबूत सांड माथे सवार होए परा और जालोर कानी सांपर सूं चढ़िया। आवता आवता जालोर 1 कोस अळगो रियो और उणां रो सांड थाको परो। तो वीरोजी राईको आपरे पोतिया रे पल्ला सूं झालो करवा ढूका और पोतिया रे पल्ला रो झालो वीरमदेव जी ने निजर आयो और वीरमदेव जी कह्यो कि कोई ओठारू आवे है और पोतिया रो झालो करे है, कोई न कोई बात अवश्य वेला। उणां है जिको चार पांच जणा सैनिकां ने उणां रे सामी मेल्या। थोड़ी टेम हुई और वो ओठारू गढ़ मांय आय पूगो। गढ़ में आवता ही कानड़देव जी कने पूगो और कह्यो, ओ परवाणो जैसलमेर सूं राव लाखन सिंह जी आपने मेल्यो है। कानड़देव जी परवाणो बांच्यो और माथो धुणियो, पण आ बात किणने बताई कोनी। ओठारू ने डेरो दीनो, उणरे भोजन पाणी री सगवड़ कीनी और कानड़देव जी अमल आरोग परा और आपरे कोटड़ी में बिराजिया। थोड़ी टेम पछे खवास रावजी रे सारू दूध मिश्री लेर हाजिर वियो। रावजी पहला सूं सचेत हा और उणां दूध मिश्री माथे तरवारां देख्या। रावजी उण दूध मिश्री ने कुत्ता ने पिलाई, थोड़ी टेम मांय कुत्तो तड़फड़र मर गयो। जरा रावजी उण खवास ने काठो झाल परा बूझवा लाग्या के थूं साची साची बता, ओ काम थने कुण बतायो? पण खवास कह्यो, महाराज, अणूं तो किणरो नाम लेऊं? तो रावजी उणरो जाम पिलायो। हमें कानड़देव जी राजी खुशी रो परवाणो लिखियो और ओठी ने जालोर सूं विदाई दीनी। थोड़ा दिनां पछे जालोर मांय बाई वीरमती रे ब्याव री बात चाली। राव कानड़दे जी आपरे छोटा भाई राणिकदे जी ने कह्यो के आपणे बाई रो नाळेर तो जैसलमेर राव लाखन सिंह जी रे सारू भिजवावो। राणिकदेव जी इण बात मांय हामळ भरी और कह्यो के गढ़पतियां रा गढ़पति सदाई सगा ईज होवे है, इण वास्ते नाळेर जैसलमेर भेजणो चाहिजे। आ बात नक्की कर परान जालोर सूं 15 घोड़ा, दो सोना रूपा रा नाळेर, आपरे प्रधान रे सागे 10 ठावा आसामी जैसलमेर कानी भेजिया। नाळेर लेर वे जैसलमेर पूगा और राव लाखन सिंह जी ने आ बात बताई। राव लाखन सिंह जी ओ संदेश सुण परा और उणमणा होयर बैठ गया। जरा प्रधान जी कह्यो के आप आपरे राणी सा सोढी जी ने पूछ लेर आवो। उण टेम रा राव लाखन सिंह जी आपरे राणी जी सोढी जी कने गया और पूछ्यो के जालोर सूं नाळेर आया है, मैं तो उणां ने पाछा संदाऊं। राणी जी कह्यो के जालोर रा धणी कानड़दे जी नाळेर भेज्यो है, इणरो सम्मान करणो चाहिजे और नाळेर ने वंदायर ले लेवो। सोढी जी रे कह्या मुजब राव लाखन सिंह जी नाळेर ने वांद परो और ले लियो। तय मुहूर्त मुजब राव लाखन सिंह जी जैसलमेर सूं जान बणाय परा और जालोर कानी खड़िया। जान जालोर आय पुगी और उणां रा सामेळा कीना। सामेळा करती टेम राव लाखन सिंह जी बोल्या के सामेळा तो सोनीगरा रा आछा, पण सोढा री होड़ नी हो सके। एड़ो वीरमदेव जी सुण्यो, पण उणां आ बात मन में ही राखी। सामेळा कर्या रे पछे तोरण बांध्यो और सवरी में आया। सवरी में पाणी ग्रहण संस्कार वियो और हथमेळा छूटण रे टेम लाखन सिंह जी बोल्या, हथमेळो तो सोनीगरी रो आछो है, पण सोढी री होड़ नी हो सके। आ बात सुणता ही सैंग सोनगरा घणा रीसे बळ्या और सवरी मांय बोला चालो होवण लाग्यो। आपरे पीरिया री पड़ती बात सुणता ही सोनगरी बोली के हमें मूं राव लाखन सिंह जी रे सागे जाऊं तो म्हारा भाई वीरमदेव ने परणूं। वासा, वठा सूं बात रो बिगाड़ वियो। परभात री पोर रा राव लाखन सिंह जी सीख री हठ कीधी और लड़ता झगड़ता वे तो वठा सूं विदा वे गया। अबे वीरमदेव जी कह्यो के मैं वीरमती ने आंरे सागे कदेई कोनी मेलूं। पण कानड़देव जी कह्यो, आपां रे हिंदू रीति रिवाज मुजब बाई ने एकर जैसलमेर मेलणी चाहिजे।